रायगढ़ जिला के सबो सेवा सहकारी समिति गोदाम में यूरिया खाद राखड़ के मारामारी, किसान हलकान परेशान होवत हें। जहां आए दिन यूरिया राखड़ के कमी किसान मन बर कौतूहल बने हावे, जहां राखड़ बर किसान सेवा सहकारी गोदाम के चक्कर म चक्कर काटे म मजबूर हावे, जहां छोटे ले बड़े जम्मो किसान यूरिया खाद बर कोन गांव ले आए हैं? किसानी में समस्या बने हावे। हाँ, तो कतक राखड़ ले बर आए हस? हाँ, हमारे वो परमिट में खाता के हिसाब से मिलता है। हाँ। 12 बोरा, 18 बोरा मिलता है। हाँ, तो के दिन होगे आत हस तेहर राखड़? अभी मोला तो 30 बोरा ले बर। हाँ, कतक खेती करथस बोबा? हाँ, दनादन के कतका है बाबू? दनादन के कतका? तोर अतका ल बता। मोर पाँच। आज 3 दिन है, 4 दिन है। हाँ, तो कोन गांव के किसान हस? औरदा के। कतक धान बेचथस इहाँ? 50 कुंटल। 50 कुंटल धान बेचथस अउ राखड़ नहीं पाए हस? नहीं पाए है, ये ला, ग्रोमर लागू लगे है, यूरिया नहीं पाए है। तो का कहत ने, कोन गांव के हस? बेलपाली। हाँ, तो का काम है यहाँ? राखड़ लाने, लेहे बर आए हैं। हाँ, कतक लेबे राखड़ के बोरी? चार बोरा। तो का कहत हे साहब मन? ये नंबर नहीं है तुम्हारा अभी कहत हे। अभी नहीं कहत हे। तो पात हस, नहीं पात हस? नहीं तो पास हो यार। के दिन ले आए ना? के दिन ले आए ना? दो तीन दिन ले आए। दो तीन दिन ले आए ना, तो साहब मन का कहत हे? साहब मन तो आज आए हैं तो नहीं चेगा कोनो जो मला। हाँ। लेकिन आही तो देबो कहत। हाँ। तो के बोरा है जी? हाँ, तो का करे बर आए है? राखड़ ले। हाँ, कतक राखड़ लिहा? छह बोरा। तो का कहत हे साहब मन, मिलत हे कि नहीं मिलत हे कहा? नहीं मिलत हे, 15 दिन हो गइस ना, हमन आत हन ते। त काबर नहीं मिलत हे तेकर का? हाँ, कोन गांव ले आए हा? खोखरा ले आए हैं हम लोग, 4 दिन यहाँ आ चुके हैं, 3 दिन हाँ। हाँ, तो कतक राखड़ ले बर?